आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की रानी हो मिले आ जई तू जहरिया पिया जई तू रानी हो मिले आ जई तू जहरिया पिया जई तू देख के तोर दिया जई मुसहरिया जियते जीत मुआ दिह तू रानी हो मिले आ जई तू जहरिया पिया जई रानी हो मिले आ जई तू जहरिया पिया जई तू रानी हो मिले आ जई तू रानी हो मिले आ जई तू जहरिया पिया जई तू सुतलो में अखिया कबहू न सोई एक दिन अखिया तोहरे रानी हो मिले आ जई तू रानी हो मिले आ जई तू जहरिया पिया जई तू रानी हो मिले आ जई तू जहरिया पिया जई तू देख के तोर दिया जई मुसहरिया जियते जीत मुआ दिह तू रानी हो मिले आ जई तू जहरिया पिया जई तू रानी हो मिले आ जई तू रानी हो मिले आ जई तू जहरिया पिया जई तू रही ना पास बाजी ना बसुरी हरी सारन के मारदन छुरी रानी हो मिले आ जई तू जहरिया पिया जई तू रानी हो मिले आ जई तू जहरिया पिया जई तू देख के तोर दिया जई मुसहरिया जियते जीत मुआ दिह तू रानी हो मिले आ जई तू जहरिया पिया जई तू। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।